आज हमन देखे आए रहेन जोहार छत्तीसगढ़। भैया, पहला दिन पहला शो कैसे लगिस जोहार छत्तीसगढ़ के? बहुत ही अच्छा लगा। अच्छा, एमा जो भी हीरो हीरोइन सबके एक्टिंग कैसे लगिस आप मन ला? बहुत बढ़िया एक्टिंग है भाई सबकी। अउ कहानी जो दर्शाए गिस हे, ओकर से आप मन का समझथा? बहुत कुछ समझथन यार, छत्तीसगढ़ी भाषा है, सब लोग बोलना चाहिए, सीखना चाहिए। अच्छा, ठीक। दीदी, आप मन ला कैसे लगिस पिक्चर? जबरदस्त, मस्त। ऐसे। अरे, नान को दाऊ बता इतनी दे। पिक्चर कैसे लगिस दाऊ तोला, जोहार छत्तीसगढ़? अच्छा रहिस ना पिक्चर? सुरेन भैया, सुरेन भैया, सुरेन भैया, सुरेन भैया। भैया, आप मन ला कैसे लगिस पिक्चर हा? जोहार छत्तीसगढ़ सुपरहिट पिक्चर है। जी, आप मन थोड़ा रुक सकत हा बताए बर कि जो फिल्म के माध्यम से छत्तीसगढ़ी जनता मन ला का सिखाना चाहत हे, का उद्देश्य देना चाहत हे? पिक्चर के उद्देश्य कि छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़िया और छत्तीसगढ़ी, एकर मान सम्मान ला बढ़ाए, छत्तीसगढ़िया मन से ये अपेक्षा रखथे। हाँ। कि छत्तीसगढ़ के मूवी है, जोहार छत्तीसगढ़ है, ये संदेश देवत है। अच्छा। कि छत्तीसगढ़ में जौन भी आए कमाए खाए ला, वो बेहतर ढंग से रहे, हाँ। एकर मान सम्मान करे, एकर बोली भाखा के, मतलब अपनाए और संस्कृति ला अपनाए, यही संदेश देवत है। जी, thank you भैया। आंटी, आप मन ला कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा। हीरो हीरोइन के जो भी एक्टिंग है ना? छत्तीसगढ़ बहुत अच्छा मूवी लगिस हे, छत्तीसगढ़िया मन के ऊपर बने मूवी, बेस्ट मूवी। हर छत्तीसगढ़िया व्यक्ति ला थिएटर में जाके मूवी देखना चाहिए और का सिखाए, ओकर सीखना चाहिए। बहुत अच्छा है, जोहार छत्तीसगढ़। जी, thank you. त हमन के सबसे बुजुर्ग जो ये पिक्चर ला देखे आ रहिस हे, हमर दादी दादा, आप मन ला कैसे लगिस दादी दादा? बहुत अच्छा लगिस, दिल खुश हो गए एकदम। जोहार छत्तीसगढ़ भैया। छत्तीसगढ़ भाई। त हमर रूप में एक और सीनियर आगे जो जोहार छत्तीसगढ़, आवा ना अंकल, आवा ना, आवा ना, जोहार छत्तीसगढ़। जो हमर छत्तीसगढ़ी वेशभूषा ल दर्शाते हुए लाठी भी दिखात हवे। त अंकल, आप मन ला कैसे लगिस पिक्चर ह? पिक्चर हर छत्तीसगढ़िया मन ला जगाए बर बहुत ही अच्छा बनाए गए हे। एमा हमर छत्तीसगढ़ के जतका तीज तिहार, बोली भाखा, धरोहर, एमन के एकदम सटीक प्रदर्शन करे गए हे, जेला देख के उत्साह 10 गुना जवान बुढ़वा सबके बाढ़ जात हे। अउ अगर ये फिल्म ला देखे के बाद मान ले आदमी के खून म, माने रग रग म छत्तीसगढ़ी महतारी के प्रति दया भाव नहीं जागही, तो फिर धिक्कार हे हमर इहाँ छत्तीसगढ़िया का है। ऐसे। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। त दीदी, हमन देखे आ रहेन जोहार छत्तीसगढ़, ये फिल्म ला देख के आप ला कैसे लगिस? फिल्म बहुत जबरदस्त है। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ी भाषा संस्कृति पर आधारित है। एमा परदेसिया और छत्तीसगढ़िया के अंतर ला बताए गे। अच्छा। परदेसिया कोन ला कथे, छत्तीसगढ़िया कोन ला कथे, जेमा ये मतभेद नहीं होना चाहिए कि परदेसिया जेन बाहरी आके सिर्फ रथे, तेमन परदेसिया नहीं। परदेसिया वो मन है जे हमर संस्कृति ला नहीं अपनाए, हमर छत्तीसगढ़ महतारी ला सम्मान नहीं दे। यही परदेसिया के परिभाषा हवे। और छत्तीसगढ़िया के मान और छत्तीसगढ़ महतारी के मान करना चाहिए, यही फिल्म के संदेश रहिस हे। तो बहुत ही अच्छा लगिस पिक्चर है जोहार छत्तीसगढ़, बहुत ही बेहतरीन मूवी है। देवेंद्र जांगड़े भैया बनाए हैं, बहुत ही अच्छा लगा। अच्छा, जो फिल्म में हीरोइन मन काम करिन हे और देवेंद्र जांगड़े और राज साहू जो भैया है निर्देशन करिस हे, एमन के काम ह आप मन ला कैसे लगिस? काम बहुत ही जबरदस्त है, बहुत ही बेहतरीन काम लगिस हे। दोनों हमर एक्ट्रेस जेन हे, एमा के अभिनेत्री मन, तेमन बहुत ही अच्छा काम करिन हे। हाँ। राज साहू भैया और देवेंद्र जांगड़े के भी काम बहुत अच्छा है। छत्तीसगढ़ के ऊपर पहली, छत्तीसगढ़ संस्कृति और छत्तीसगढ़ के ऊपर जेन पहली फिल्म बने हे जोहार छत्तीसगढ़, बहुत ही काबिले तारीफ है, बहुत ही जबरदस्त है। जी, thank you. जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो जोहार छत्तीसगढ़ फिल्म देख के भैया आप मन ला कैसे लगिस? पहली तो जम्मो देखइया जनता मन ला मोर जय जोहार है। हाँ। फिल्म ला देख के छत्तीसगढ़िया जो दबे कुचले छत्तीसगढ़िया हैं, ओ मन के मन मा छत्तीसगढ़ियावाद के प्रति जबर जोश के संचार होही और हर एक छत्तीसगढ़िया ला अपन बोली भाखा संस्कृति के प्रति जागरूक होए ला पड़ही। और जैसे बाहिर ला के परदेसिया मन हमर शोषण करत हैं, अच्छा। ओकर बिल्कुल विरोध करना चाहिए और आउटसोर्सिंग ला बंद करना चाहिए। हाँ। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद स्थापित करना है तो जम्मो छत्तीसगढ़िया ला ये फिल्म ला देख के, फिल्म के माध्यम से जागे ला पड़ही, तबे छत्तीसगढ़ हा वास्तविक में जो हमर पहले छत्तीसगढ़ रहिस, जेला धान के कटोरा कहे जाए, वो छत्तीसगढ़ कहलाही। कहलाही। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आप मन जरूर एक बार जोहार छत्तीसगढ़ फिल्म ला देखे आवा और देखा पूरा हाउसफुल रहिसे। यह कोरबा निहारिका टाकीज के दृश्य। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर बीच में हवय दिलीप मिरी, जो कि ये फिल्म जोहार छत्तीसगढ़ में विधायक के रोल भी करे हमर भैया ह। त भैया, आप मन जोहार छत्तीसगढ़ के माध्यम से का संदेश देना चाहत हव? सबसे पहली जय जोहार। संगवारी हो, ये पिक्चर ला हमन बनाए हन और ये फिल्म बनाए के हमर एक उद्देश्य है कि छत्तीसगढ़ राज्य जो बनिस हवय, छत्तीसगढ़िया मन बर बनिस हवय। हाँ। छत्तीसगढ़ के संस्कृति बर बनिस हे, छत्तीसगढ़िया मन के बोली भाखा, छत्तीसगढ़िया मन के रोजगार, ये जो विषय है, ये बहुत मर्मिक विषय है कि आज जो छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन जो दोयम दर्जा में है, हाँ। कि छत्तीसगढ़िया मन ला नौकरी नहीं मिलत हे, छत्तीसगढ़िया मन ठेकेदारी में पछुआत हे या ठेकेदारी के ओकर कुछ माध्यम नहीं है। हाँ, हाँ। ओकर अलावा जो बाहर से आके यहाँ नेतागिरी करत हे और सब जगह शोषण करत हे हमर, हाँ। चाहे वो पत्रकारिता में हो, हाँ। चाहे वो राजनीति में हो, चाहे ठेकेदारी में हो, चाहे नौकरी और व्यवसाय में हो। हाँ। तो लगातार परदेसिया आतंकवाद है, वो आतंकवाद ला दूर करे बर और छत्तीसगढ़िया मन ला जागरूक करे बर ये पिक्चर के निर्माण किए गए हवय। जी, त भैया, ये फिल्म के दूसरा पार्ट भी आही का? हाँ, ये हम सोचे हन कि एकर सेकंड पार्ट हम लेके आबो। अच्छा, त आप मन रिक्वेस्ट कर सकत हो हमर ये रिव्यू के माध्यम से कि आप, जो भी आप जनता हवे छत्तीसगढ़ के या कोरबा जिला के, ओमन आके ये फिल्म ला देखे। जैसे कि लगभग 16 जिला में हमर ये पिक्चर आज चलत हवय, हाँ, हाँ। छत्तीसगढ़ के 16 जिला में। हाँ, हाँ। तो आज कोरबा जिला में हमन आए हन, कोरबा जिला के निहारिका टॉकीज, निहारिका टॉकीज में। जो कि लगभग पूरा हाउसफुल रहिसे। हाँ, लगभग पूरा हाउसफुल रहिसे हवय। हाँ। और सेकंड शो भी चलत हवय अभी। हाँ। दो शो चलत हवय, 12:30 से 3:30 और 3:30 से 6:30। हाँ। तो मैं कोरबा जिला के जम्मो जो छत्तीसगढ़िया भाई बहनी हवय, हाँ। महतारी है, ओमन से एक आग्रह करूं कि एक बार जो है ये पिक्चर ला देखव, एक स्वाभिमान के पिक्चर है, अपन छत्तीसगढ़िया के पिक्चर है। और एमा जितना भी कलाकार हवय, छत्तीसगढ़िया मन है। हाँ। और एमा एक से एक गाना देखे मिलही। हाँ, गाना बहुत ही सुंदर सुंदर गाना है। हाँ। तो मैं जम्मो छत्तीसगढ़िया परिवार ला झारा झारा न्योता देत हूँ। और एमा जो छत्तीसगढ़ी परंपरा के बारे में बताए गए है, ओकर बारे में कुछ बता सकत हो भैया? हमर जो संस्कृति है, चाहे वो सुआ रहे, पंथी रहे, कर्मा रहे, कर्मा रहे, सब गीत के, हाँ, एमा भरपूर आनंद लेहन हमन फिल्म में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये कोरबा निहारिका के दृश्य है, जोहार छत्तीसगढ़ भैया। और पूरा हाउसफुल रहिसे फिल्म हा। आप मन एक बार जरूर आके देखू ये मूवी ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।